रे, रुक ना गा, थोड़ा सा साइड वाला बाबा। संगवारी हो, आप मन तो जानत हव, पहचान के तो मोहताज नहीं है। कैसे जी? हाँ, झिल्ली भी नहीं, आदमी में है। है ना, तो अभी जात रहे हूँ मैं गाँव, तो भाई साहब आप मिल गए। बाकी तो वीडियो मन ला देखथन, फॉलो करथन भैया, और सीखे बर मिलथे। आप मन दो शब्द हमारे ऑडियंस मन बर। तो व्लॉगिंग चैनल है कि क्या चैनल है? हाँ, तड़फड़ छत्तीसगढ़। अच्छा, भैया चैनल है, जबरदस्त नाम रखे तड़फड़ छत्तीसगढ़। और इसने तड़फड़ तरीके से भी मिले भी है रे भैया सड़क में। हाँ। और भैया मन जबरदस्त जबरदस्त व्लॉग बनाते। हाँ। और नहीं बनाही तो तुमन ह गाड़ी दे दो, आके बनवा लो भाई। ये तो था। है ना? हाँ। बाकी सपोर्ट करो, काबर कि आप मन के आशीर्वाद के बिना कोनो आगे नहीं बढ़ सके, है ना? हाँ, काबर कि आप मन के भाई, आप मन के लइका। अभी भैया मन के आथे संगवारी हो, इंस्टाग्राम और यूट्यूब देखे बर झन भुलाओ भाई। हाँ, वो आथे, हाँ। ओकर बारे में बता दो आप मन थोड़ा सा। हाँ, तो वो है भाई, मतलब आजकल जो यूट्यूब में का का चीज होथे और इंस्टाग्राम में का का चीज होथे, ओकर बारे में दोनों है, है ना? एक ठन के यूट्यूब वाले कैरेक्टर ला मैं प्ले करे हाँ और नीलेश भाई इंस्टाग्राम वाले करे। हाँ। और फुल कॉमेडी वाले हवे। बाकी आप अपना आशीर्वाद देहू, देख के आप मन बताओ कि कैसे लगी। हाँ, चलो ठीक है संगवारी हो, बाकी तो मुलाकात होते रही और मिलते रहबो। और अच्छा से टाइम मिले तब बाइट लेबो, अच्छा से एकदम मस्त इंटरव्यू लेबो भाई। हाँ। अभी तो काम से कहीं जात हस का जी? मैं, हाँ, वीडियो शूट करे बर जात हूँ। दे, भाई, सब तो वीडियो है, मैं लगे, अच्छी बात है, काम है हो। हाँ, तो कूलर ला मैं गिफ्ट दे देता हूँ। हाँ। ओकर वीडियो बंद होए के बाद ले लेबे, ठीक? बता दे मत। हाँ, तो संगवारी हो, गिफ्ट दे बर आए भैया मन मोला, ये देखिए पूरा झोला वोला सब धर के। पूरा झोला झंडी सब ला धर के आओ संगवारी हो। अरे, स्कूटी तक छोड़ के जाही बोले, हाँ। पैदल जाही, है ले। ठीक है, तो जय जोहार संगवारी हो, तड़फड़ छत्तीसगढ़।